तो संगवारी हो, हमन खड़े हन अपन गांव के एकदम फेमस होटल मा। तो यहाँ के बारे में सुने आथी संगवारी हो, यहाँ आप मन ला एकदम फ्री में खाए मिलथे। तो बात में कतना सच्चाई है, आवा देखथन। तो होटल के जो है हमार मालिक और वर्कर यहाँ पे जो है लगे हुए हैं, तो आवा पूछथन बात ला। त सुनेन भाई, यहाँ पे फ्री में खाए मिलथे। फ्री में? ये माई पीला बैठ के खा भैया, उतने सुंदर टेस्टी है, एकदम स्वाद वाला। तो देखा तो संगवारी हो, बात में एकदम बहुत सच्चाई है। यहाँ पे जो है फ्री में खाए मिलथे, तो आप मन आवा, अपन बड़का दाई लावा, अपन खानदान के बाबू डौकी लइका सब ला लावा। तो यहाँ के बारे में जो है बहुत सारा खास बात आप मन ला सुने मिलथे। तो आवा पूछथन। यहाँ के एक खास बात अउ है भाई। तो देख भाई, यहाँ पे एक खास बात अउ हे संगवारी हो, देखा बताही। फोकट ले खाहा अउ प्लेट धोके जाहा। तो संगवारी हो, यहाँ के देखा अनेकों खास बात के वजह से यहाँ के हमार होटल बहुत ज्यादा फेमस है। और जैसे कि बता देना चाहत हन, यहाँ खाए में जो है बहुत बहुत मतलब कि जनसंख्या में आदमी आथे। तो देखा था खाए के साथ साथ प्लेट धोए में भी कतना आदमी के भीड़ लगे। तो यही ला कहिथे संगवारी हो, फोकट ले पाए तो फोकट ले खाए, और नहीं धरे रहे पैसा तो प्लेट धो के जाए। तो पहले के सियान मन यही हाना पार रहिसे। तो भाई रे, तो हमार गाँव आए हे, तोला हमार गाँव के सबसे स्वादिष्ट पूरी चना के बात बता। हाँ। डबल स्वाद है, डबल स्वाद। अबे कहाँ? सारा सब ला खा दे। भारी स्वादिष्ट, मजा आ गया।